Audio Jungle. नमस्कार, प्रणाम। हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। रुद्रपुर बरहज रोड का टूटल सड़क हादसा के दे रहल बा न्योता। रउआ लोगन के बता दी कि आवागमन की दृष्टि से सबसे व्यस्ततम रुद्रपुर बरहज रोड हादसा के न्योता दे रहल बा। रुद्रपुर से बरहज के जाए वाला मार्ग काफी व्यस्ततम मार्ग हवे। वर्षों से टूटल पड़ल बा, जौना में जगह जगह गड्ढा भी हो गईल बा। ऐसे अक्सर लोग हादसा का शिकार हो जाला, लेकिन एकर सुध ले वाला केहू नहीं बा। प्रदेश सरकार जहां सड़कन के गड्ढा मुक्त बनावे खातिर दावा कर रहल बा, वही जा ये दावा के खोखला करे खातिर ये बरहज और रुद्रपुर मार्ग साबित हो रहल बा। रुद्रपुर के भभौली चौराहा से कपरवार होते हुए बरहज और बड़हलगंज जाए वाला छोटहन और बड़हन गाड़ी यही रास्ता से होके गुजरेली। सड़क में जगह जगह बड़हन बड़हन गड्ढा भी हो गईल बा। ये रास्ता का हालत इतना खराब हो चुकल बा कि आए दिन दुर्घटना हो रहल बा। ए पर कई राहगीरन को जान तक चली गईल बा। ए रोडे पर बरहज और रुद्रपुर दो विधानसभा तथा एगो संसदीय क्षेत्र बांसगांव पड़ला के बाद भी एजा के जनप्रतिनिधि लोगन का नजर ए रोडे पर नहीं पड़ल बा, जबकि ए रोडन पे माननीयों के साथे साथे पीडब्ल्यूडी के आला अधिकारी लोग भी आवेला जाला और ये रास्ता का उपयोग भी करेला, लेकिन उन्हन लोगन के कान पर भी जू नहीं लगल। स्थानीय लोग का कहना बा कि बरसात से पहले अगर इस सड़क के दुरुस्त नहीं कईल गई तो कब्बो भी ए रोडे पर बड़हन बड़हन हादसा होके खातिर लोग तैयार रहे। Audio Jungle.